जे घर साधु संतेर पूजन वछ, हावनी। वत प्रभु रममान वछ। जरूर। आता भगवान सेवाभायार अवतार, हा। सेवाभायार स्वरूप या नगरीम आवगे। आणि खरोखर एक प्रकारे मंदिरे समान वेगो ई घर। हावनी। आणि याबद्दल हमारे सतीश भाई चव्हाण, इंदूर सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। संत पूजनेरो महिमान। ब्रह्म विष्णु करत नमन। जेरो मन विदुरे समान। जेरे घर संत महिमान। संत पूजनेरो महिमान। ब्रह्म विष्णु करत नमन। जेरो मन विदुरे समान। जेरे घर संत महिमान। आहो, संत पूजनेरो महिमान। वा, वा, वा। ब्रह्म विष्णु करत नमन। हावनी। जेरो मन विदुरे समान हे। हा। खरोखर ओरो घर मंदिरे समान, मंदिरे समान। संत पूजा जे कोई करनी। वा भाई वा। ओरी 84 फेरा चुकेनी। जेरो मन विदुरे समान। जेरे घर संत महिमान। आहो, शास्त्र असो कछ, जे संत पूजन करे, जे कोई करेनी, ओरो 84 सुद्धा चुकेनी। हाव। करतानी खरोखर ओरो मन एक प्रकारे ती विदुरे समान चाय, विदुरे समान। करतानी आज ई वास्तु खरोखर बांध लिदे। हावनी। आणि ओच प्रमाण ई 3.5 हातेर जर सुद्धा वास्तु आपण आज वेगी, हा। तो ई सुद्धा घर आपणो टकिये। हावनी। पण ये घरे माई असे छो चोर जपे हेच। हावनी। ओ छो चोरेन जर आपण बाजू किदे, हा। तो ई सुद्धा घर एक प्रकारे ती सुंदर असो स्वर्गे समान वेजाय, स्वर्गे समान। वेजाय। घर तारो आंगणो, आंगणो तारो शोभा। ए तुळसी लगाओ आंगणा, बाई ओरी पूजा कर। वा, वा, वा। ए तुळसी लगाओ आंगणा, बाई ओरी पूजा कर। घर तारो आंगणो, आंगणो तारो शोभा। ए तुळसी लगाओ आंगणा, बाई ए तुळसी लगाओ आंगणा, पूजा कर। आहो, घर तारो आंगणो, आंगणो तारो शोभा। तुळसी लगाओ आंगणा, बाई ओरी पूजा कर। वा। आज ई वास्तु बांध लिदे, एरे घरे समोर एक तुळसी वृंदावन आहे। वा। करतानी, ए तुळसी लगाओ आंगणा, बाई पूजा कर। ए तुळसी लगाओ आंगणा, बाई पूजा कर। आहो, हमारा ढोकमाळ तांडेर पुजारी लक्ष्मण भ्या सृष्टी तांडेर एंदूर सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। बापूर सुद्धा आशीर्वाद। करतानी एक घरे उड्यांग, हा। तुळसी वृंदावन चाहे, हा। तुळसी चाहे, कहा, ए तुळसी लगाओ आंगणा, बाई पूजा करा। ए तुळसी लगाओ आंगणा, बाई पूजा करा। ए रोज परभाती बाई करस आंघोळी। ए देवे धर्मेरी काढेस रांगोळी। वा, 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 वा। जना आंगणो दिसावा सुंदर। सेवालाल भिया राठोड, इंदूर सामती 51 रुपया आवछ, बापूर सुद्धा आशीर्वाद। आणि ओरे साथोसाथ कोंडीराम चव्हाण भ्या, इंदूर सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद, बापूर आशीर्वाद। वा। करतानी ए नगरी खरोखर उठ प्रभाती बाई करेस आंघोळी, देवे धरे मेरी काढेस रांगोळी। हा। जना आंगणो सुंदर दिसाव, सुंदर दिसाव। ए घरे माही दिवेरी ज्योती, जागा झाडी येतो, जागा झाडी येतो हिरा न मोती छ। वा, वा, वा। ए घरे माही दिवेरी ज्योती छ, जागा झाडी येतो हिरा न मोती छ। ए घरे माही दिवेरी ज्योती छ, जागा झाडी येतो, जागा झाडी येतो हिरा न मोती छ। आओ, ए घरेम दिवेरी ज्योती छ, जागा झाडी येतो हिरा न मोती छ। वा। करतानी अशा प्रकारे ते असं सुंदर घर बंधायचा, तो सुंदर सुद्धा आपणो शरीर सुद्धा सुंदर रखाडीन चाहे। हावा। ये 3.5 हातेर ई घर सुद्धा सुंदर रखाडीन चाहे। हावा। जसो आपण एन सजावाछा। वा, वा, वा। एन घडी घडी लिपाछा, हा। घडी घडी पुसाछा, वा, वा, वा। वसो ये 3.5 हातेन सुद्धा ये शरीरेन, हा। आपण स्वच्छ रखाडीन चाहे। हाव नी। करतानी ए घरे माही दिवेरी ज्योती छ, ज्योती छ। जागा झाडी येतो, जागा झाडी येतो हिरा न मोती छ। ए घरे माही दिवेरी ज्योती छ, ज्योती छ। जागा झाडी येतो, जागा झाडी येतो हिरा न मोती छ। ए कतेरो भाटावची कतेरी वीट। वा, वा। ए बांधकाम किदे स्लॅबेन थेट। वा, वा, वा। ए घरे माही लक्ष्मी फरती छ, फरती छ। जागा झाडी येतो, जागा झाडी येतो हिरा न मोती छ। ए घरे माही दिवेरी ज्योती छ, ज्योती छ। जागा झाडी येतो, जागा झाडी येतो हिरा न मोती छ। हो, करतानी ए घरेम दिवेरी ज्योती छ। हा बा। जागा झाडी येतो हिरा न मोती छ। वा, वा। करतानी कतेरो भाटा, हा। कतेर वीट, हा। कतेर खरोखर आणि बांधकाम किदो स्लॅबेन थेट। हा बा। अशा प्रकारे ती ए घरेम लक्ष्मी फरती, लक्ष्मी फरती आती। आणि खरोखर बापू सुद्धा ए नगरीम आवगे, ओ घरेर पूजन आज बापूर हातेती ओज भोग भंडारो छ। हाव नी। करतानी ए नगरीरो खरोखर आज भाग्य उजळगो, भाग्य उजळगो। नगरीम बापू योगानंदे। ए बोल भाई बोल। समाधानी मळगो आनंद रे। वा भाई वा भाई वा। ए नगरीम बापू योगानंदे। समाधानी मळगो। नगरीम समाधानी मळगो। नगरीम बापू योगानंदे। समाधानी मळगो। नगरीम बापू योगानंद, समाधानी मळगो आनंद। वा, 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 वा। आज नगरीम बापू आवगे आणि आपणे मनेन समाधान मळगो, समाधान। नगरीम बापू योगानंद, समाधानी मळगो आनंद। नगरीम बापू योगानंद, समाधानी मळगो आनंद। ए गोरू अवतारी। वा, वा, वा। गोरूरो बणो कैवारी। भजनेरो लगा दिनो छंदे। समाधानी मळगो आनंद। नगरीम बापू योगानंद। समाधानी मळगो आनंद। हो। गोरूम आयो अवतारी। वा, वा, वा। गोरूरो बणो कैवारी। हा, वा। आणि खरोखर ए समाजेन भक्तीरो छंद लगा दिनो, भक्तीरो छंद। नगरीम बापू योगानंद। समाधानी मळगो आनंद। नगरीम बापू योगानंद। समाधानी मळगो आनंद। ए धन्य। छोरा बापून। वा, वा, वा। सोना याडी ओन लाई जन्मेन। हाव। करताणी खरोखर ये समाजेन, ओ नगरीन आज आनंदी आनंद, आनंदी आनंद। अतरा बोलतो हो, मार कार्यान पूर्णाहुती दूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय आनंद बापू। अब भोगेर कार्यक्रम।